अरे मोर सामान! अरे, अरे, रोक, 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 रोक! अरे मोर सामान ला दे दे यार! अरे मोर सामान! अरे, अरे मोर सामान यार! ओहो, एक तो ये टट्टी के मारे मारत हों साले ला, सामान हो गे। अब कइसे करों? ओहा, डॉक्टर पास जाए लगही, अस्पताल। ओहो। धनुराम इन्हीं चारों में से एक डॉक्टर जालिम सिंह की बात कर रहा है, क्योंकि इस गांव में सिर्फ एक डॉक्टर है। सरकारी अस्पताल में डॉक्टर की डेयरी चलती है और खुद अपने घर पर पैसे लेकर इलाज करता है। हर आने वाले मरीज को पहले इंजेक्शन ठोकता है, फिर तकलीफ पूछता है। डॉक्टर जालिम सिंह? एती आ, घूम जा। का के इंजेक्शन ठोक दे डॉक्टर? अबे, पहली ओती पैसा जमा करा के आ, फिर बताबे का तकलीफ हे। चल जा। बड़ा अलकरहा डॉक्टर हे यार, हर्रस ले कुलम सूजी ल बेच दिस, अब तकलीफ ला पूछत हे। अरे चल जल्दी निकाल 200 रुपया। सरकारी इलाज में 200 रुपया? अरे भैया, इहाँ समय के कीमत हे, लेट करबे डबल हो जाही। चल जल्दी निकाल 200 रुपया। अब का करबे, मुड़े ल मुड़वा डरे हँव, छुरा ल का डर्राबे। ए ले। चल जा डॉक्टर साहब मेर। नहीं। अरे! हे, आ नीचे, आ नीचे। नीचे हो जाही ना। यहाँ का एक्सरे भाई? टट्टी के एक्सरे? दुनिया में नहीं होय तइसन एक्सरे। ये देख, साले कइसे हड्डी हड्डी दिखत हे। टॉनिक ले ला परही। ये ले टॉनिक अउ एक्सरे, 500 रुपया जमा करा देबे। पर एमे तो 55 रुपया लिखाय हे। हाँ? फ्रिज ला खोल दे तान एक्सरे होगे समझथस? मोला बेवकूफ समझथस का? हैं? तोर कंप्लेन करहूँ, तोर रिपोर्ट लिखवाहूँ, समझे? थाना के पता मैं तोला बतात हँव। ये गांव म एके थाना हे, उहाँ इंस्पेक्टर बैरागी मिलही, ओला बता देबे। जा, जा, अबे जा ना। हो, जाथन। तोर बाजा ल मैं बजाहूँ। हैं? हाँ। टट्टी खोली कते मेर हे? हैं? इंस्पेक्टर बैरागी तोर टट्टी ला बंद करही रे। चल, चल निकल। मरा बेचारा। चल, जा बे। दूसरे नंबर का धूर्त और मक्कार पुलिस अफसर इंस्पेक्टर बैरागी। बता, बता साले। नहीं साहब, नहीं मालूम मोला। बता, सरपंच के माल ला कहाँ छुपाए हस ते, हाँ? बता साले, हाँ? नहीं तो तोर हड्डी पसली तोड़ दूँ। भगवान को दिन भर याद करता है और अपनी मनमर्जी की धारा लगाकर लोगों से पैसे वसूलता है। सब भगवान के मर्जी हे। एला बंद करके रख। अरे छोड़ ना सर, छोड़ ना, छोड़ मोला भाई। साले हरी राम को उल्लू समझता है साला, हाँ? दो चार डंडा घुमा के लगा दिया ना, तो इही करा किंजर जाबे। साहब से बात कर, चल, ए चल। हरी। हाँ सर। अभी तो एक ला मार के आए हों यार, फेर तेला काबर लाए हस? ये साला हा बिना हेलमेट के भैंसी के सवारी कर रहा था भाई। भैंसी के दो चक्का थोड़े न होथे सर, तेम हेलमेट लगाबो। अच्छा? भैंसी के चार चक्का होथे। हाँ? फोर व्हीलर सर, फोर व्हीलर। हाँ बेटा, जुरुम तो ते कर डारे हस। हरी। हाँ सर। एला 5000 रुपया लेके छोड़ दे। एकर ऊपर कौन से धारा ठोकूं सर? धारा? हाँ? धारा ते लगा दे। हाँ? बीयू 1/2। हाँ? अउ बीएच। यह का धारा हे? ये बीयू धारा का हे सर? बीयू मतलब भैंसी के ऊपर, हाँ। 1/2 मतलब एक भैंसी पे दू टांग। हाँ, हैं? अच्छा, अच्छा। अउ बीएच मतलब बिना हेलमेट के। हाँ। अउ कहूँ ये पैसा नहीं दिही ता, हाँ। थर्ड डिग्री इस्तेमाल कर देबे। अच्छा। बाकी तो सब भगवान के मर्जी हे। यस सर, चल बे, अरे चल, देत हँव ना 5000। अरे, यहू साले। लो ना साहब जी, थोकिन अउ लो। हैं? हाँ, रख ना, रख ना। एक बात कहूँ साहब, मोला ना जैकी श्रॉफ बहुत पसंद हे। अच्छा? हाँ, अउ आप मन ना एकदम जैकी श्रॉफ दिखत हव। तुम्हर मारे लाइन गोल होगे। जा पंखा लेके आ। हाँ। एती काबर ठसत हस? जा ना पापा ला कह ना। ते अपन पापा ला नहीं धुक सकस का? धीरे धीरे आराम से मोर कोती देख के धूक, मुंह कान ला हुदर देबे का? अरे मोरो डहर तो कोनो आवो रे भाई। मैं हूँ ना साहब, आवत हूँ। चलो, चलो, हट। आप दोनों तो माँ बेटी हो। मतलब नहीं हो, नहीं हो। फेर ये चमकुलिया कोन हे? एकर नाम शीला हे। शीला। शीला के जवानी नहीं साहब, नींबू पानी लो, पियो। नींबू पानी? हाँ। नींबू पानी, बढ़िया नींबू पानी, नींबू पानी, बढ़िया नींबू पानी। ये कौन से गांव हे? शिकारपुर सर। शिकारपुर? ये कइसे अलकरहा गांव भाई? हैं? तय रहा, रूम हे का? रूम हे ना सर। नहीं, नहीं, सीक्रेट रूम, सीक्रेट रूम। నాకు తెలుసు, నాకు తెలుసు। काय कहात बे? समझ नहीं आते। अइसे हंसे के जरूरत नहीं हे। सीक्रेट मतलब कोनो ल बताबे झन कि हमन इहिच रुके हन कहिके। हाँ, पइसा तो जतका चाहे मिल जाही। हाँ। चाबी। 302 सर। 302? फांसी वाले रूम? मतलब कोई दूसरा नंबर के रूम नहीं हे का? Secret sir, secret. हाँ? पो। सुन ना, रहन दे, चल ही, हमर बर खाए बर कुछ भिजवा दे। चल, चल। अरे, अन्ना मन कहाँ छत्तीसगढ़ में होटल खोल दे हे यार? తంబి, ఇట్రా। వస్తాను సార్. చూడండి బాబు. అవును. वेटर। वेटर, अंदर। एडवांस, एडवांस కావాలి सर। एडवांस? अरे, यहाँ खाए पिए कुछ ठिकाना नहीं है। ये एडवांस वेडवांस बाद में, पहले कुछ खाए बर लेके आ, चिकन, मटन, जा। कहा ना, मैं लेके आता। अन्ना। हाँ। सीक्रेट, सीक्रेट। हाँ, सिगरेट, हाँ। सिगरेट सर। सिगरेट? सिगरेट नहीं मोर बाप, secret, secret. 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 Secret, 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 secret. Secret. कइसे बे, इलाज कराए बर आए रेहेस? मर गेंव दाई, मर गेंव दाई। आय? पैसा तोर ददा दिही बे? ఏమైంది బాబు? ఎందుకు అరుస్తున్నావు? ఆ? నీకు డబ్బులు ఇస్తాను నేను, గమ్మున ఉండు. ये का बड़बड़ करथस बे? देता हूँ भाई, देता हूँ, टेंशन काय को? हाँ। Secret, secret. हाँ? सीक्रेट। अबे, हाँ? ये सीक्रेट सीक्रेट का रटत हस बे? Secret agent sir, secret agent. अबे सीक्रेट एजेंट यानी खुफिया विभाग। हैं, फेर खुफिया विभाग के आदमी यहाँ का करही बे? ఏమైందిరా? పోరా। हैं? डॉक्टर साहब, हाँ। वो दाऊ जी के फोन आए रहिसे। हाँ। शहर ले खुफिया अफसर मन आने वाला हे। आने वाला नहीं हे, आगे हे। कहाँ हे? होटल रंग महल मा, रूम नंबर 302 मा। अच्छा, हव। सरपंच जी। कहाँ कहाँ ये अफसर मन आगे हे यार, अब सब कुछ लाइन अप करना पड़ेगा। अरे सरपंच जी, पैसा वैसा दे के सब ठीक हो जाही। हाँ, बाकी तो सब भगवान के मर्जी हे। अरे रुको, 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 रुको। फेर कपाट ला दाऊ के नवा वाला बाइक खोलही ना, तो मजा आ जाही। चलो। अरे, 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 पहली मैं जाऊँ। कस रे, ते बिहाव काबर नइ कर लस? हाँ? का मालकिन, मैं ये गाँव वाँव म बिहाव नइ करंव। मोर संग बिहाव करे बर तो कोनो शहर ले आही, कोनो शहरी बाबू। अच्छा? अउ का? मोर लाल रंग के नख पालिश कहाँ गे रे? मैं तो नहीं लेंव माँ। कस रे, तोला कतका बेर समझाए हंव कि ते मोर सामान ला मत ले कर। ये घर के सबो सामान मोर पापा के हरे। अउ तोर पापा ह मोर आदमी हरे। समझ गेस ना तैं? अउ ये का उटपुटांग सुटपुटांग कपड़ा पहिरे हस तें ह? तोर इही हाल रिही ना, त गांव के कोनो लड़का तोर संग बिहाव नइ करही, समझ गेस ना? मैं शहर के पढ़े लिखे लड़की हंव, तोर असन गंवार नइ हंव। शादी करहूं त शहर म ही करहूं, मोर बर शहर ले कोई अफसर ही आही। अफसर आही ना, त पहिली मोला मिलही, अउ कहूं मोला मिल गे ना, तहां ले तैं तो गय। ये, ये, ये हो गे, बुढ़ी घोड़ी लाल लगाम। ए, ले! ए देख, फेर बीच में आ गे। चल देखथन ओला। अरे रे, अरे मालिक, का होगे? मालिक, अरे ये तो बेहोश होगे लगथे मालकिन। अतका कमजोर दिल के आदमी हे, त दूसर बिहाव कार करिस होही? मैं का जानों? एती परिस नहीं लोटा, ओती होगे बेहोश। अरे वाह, दरवाजा खुले। चलो, चलो। सब भगवान के मर्जी हे। अरे कोन हे? हमन हन। उही मेर रहो। का काम हे? वो का हे कि दाऊ जी ला जल्दी भेजो, जरूरी काम हे। हाँ। ओला नहीं भेज सकन, दाऊ जी बेहोश हे। कइसे? फेर कुटे ला मार दे का? अरे नहीं, नहीं, ये दरी लोटा परे हे। ओ, त ठीक हे। वइसे का काम हे तेमा? वो का हे कि होटल रंग महल जाना हे। रंग महल? हाँ। उहाँ का रंगरलिया मनाना हे? नहीं, सब भगवान के मर्जी हे। एमा भगवान के का मर्जी हे? नहीं, अइसे नहीं हे, ओ खुफिया विभाग के अफसर मन आए हे ना, तेकरे सेती सब्बो झन ला मिले बर जाना हे, बाकी तो सब भगवान के मर्जी हे। खुफिया विभाग ले अफसर आए हे? हाँ। कइसे? जवान हे कि बुढ़वा हे? अरे भाई, हमू मन घलो नइ देखे हन। कहूँ देखहू ना, अउ जवान होही त मोरो डहर ले नमस्कार कहि देहू। अरे ले कहि दूँ, फेर ओला तो उठा, बाकी तो सब भगवान के मर्जी हे। ओला कइसे उठान? वो तो बेहोश हे। अरे, ओकर कान म अतकच बोलव के खुफिया विभाग के अफसर आए हे, भक्क ले उठ जाही। हाँ। ठीक हे। खुफिया विभाग के अफसर मन आगे हे। आए, बैंड बाजा के इंतजाम कराओ। सुनो, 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 साहब मन हमर गांव आ चुके हे, ओला परघाय बर चलो। बे, हमन का लुकाथन बे? ये बैंड बाजा वाला हे रे। अबे खून करे हन, खून। अच्छा, खून करे हन त का पुलिस बैंड बाजा धर के आही बे? चल जा देखो वहाँ। जा। अइसे? पुलिस! बैंड बाजा सहित। अबे, पुलिस वाला पूरा गांव ला लेके आवत हे। का बात करत हस? अबे, उहाँ दूल्हा तक नइ हे रे। अब एक बात बता, ए गांव में भी हमन कुछ करे हन का रे? कुछ करे हन? अबे खून करे हन, खून। अउ अब तक तो सब टीवी चैनल अउ पेपर में तक आगे होही। अबे, जा तैं दरवाजा खोल। दरवाजा खोल। खोल दे साले, जा। अबे, वही मन हे। का बात करत हस? हाँ। मैं यहाँ नहीं हूँ, हैं? हाँ, हाँ, जा। मोहनिया, मोहनिया, हाँ। टट्टी खुली तो। अरे, कहाँ? अबे, नहीं, नहीं, तैं हस, तैं हस। नहीं हों, नहीं हों, नहीं हों। नहीं, तैं हस। नहीं हों, नहीं हों। खोल, दरवाजा खोल। अबे नहीं ना, तैं हस, तैं हस, तो देख ले। जा दरवाजा खोल, जा, जा। दे धक्का। हाँ, दे। चलो सब झन दो। चलो रे। चल दिन लगथे। अबे भांगड़ू, हाँ? ए, चल दिन का रे? पकड़ा गे बेटा, तहूँ पकड़ा गे। आजा। ले, ले, ले। आजा, बाहर आजा। ए, दे। सब भगवान के मर्जी हे। पहनाओ ए मन ला। अब रहन दव ना साहब, का हमन ला ए सब पहिराहू, अइसने चलथन ना। नहीं जी। पहिरे ला तो पड़ही। चलो रे, आगे बढ़ो, पहिरा। स्वागत हे, स्वागत हे। शीला। हाँ बाई। ले मोर बाल ला बना दे तो। हाँ। ला ला ला। का बात हे बाई, आजकल बहुत सजत संवरत हस। शीला। हाँ? एक बात बता। काय? ओ दिन वो अफसर मन आए रहिन, कोन ला देखत रहिन? ये तोर लिपस्टिक ह तो बड़ सुंदर दिखत हे बाई। रख ले, तोरे बर ताय। बता ना, कोन ला देखत रहिस? कोन, वो छोटे वाले करिया अफसर हा? नहीं रे, वो गोरा वाले, बड़े वाले हा। वो हा बाई, सच कहूँ बाई, वो हा ना तोला बड़ घूर घूर के देखत रहिस हे। सच्ची? ए, वो बड़े वाले गोरा अफसर मोर हे। तोर बिहाव तरे में खसोहा संग करहूँ रे, देखबे तैं हा। रहन दे, रहन दे, डोकरी ला जवानी फूटत हे। अउ आन दे पापा ला, बताहूँ, तैं लाइन मारत रहेस कहिके। साहब, अभी आप मन आराम करा, बाकी पूरा गांव काली देख लू। ठीक है, लेकिन ये साले मन फिर शुरू हो गे का? मोला लिपस्टिक लगाथे, लिपस्टिक लगाथे कहिथे, अपन आप ला पहिली देख। शहर में दू अक्षर का पढ़ के आगे, अपन आप ला बिपाशा बासु समझत हे। अंगना में टी शर्ट पैंट लगा के मटक मटक के घूमत हे। हाँ? कइसे दाऊ जी? आय? बिलई पोसे हस का? हाँ? अरे मोर तो उमर हे, अपन उमर के तो ख्याल कर, डोकरी। मोर उमर, मोर उमर ला का हो गे तेला देख। अरे वो तो मोर माँ बाबूजी हा तोर डोकरा बाप संग बिहाव ला कर दिस, अउ तोला मोर माथा मा मार दिस, समझे ना? ए, मोर बाप ऊप ला झन उटक जाने। भारी लड़ाई झगड़ा का आवाज आत हे। अइसे लगत जानो मानो बर्तन के ऊपर कूद कूद के लड़त हे। बुड्ढी घोड़ी लाल लगाम। देख के आता। अरे रुको, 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 आप मन इही मेर रहो, मैं अंदर देख के आता हूँ, आप मन तकलीफ झन करो। ये साले मन, हाँ। ए, ले, दे। ए दे, ठौका के बेरा म फेर बीच म आगे ना। बने लागिस, जा। अब मैं देख के आता हूँ। हाँ, देख तो। लगी जवानी। मजा आगे साहब, तुमन इंस्पेक्टर बैरागी से जेन पैसा अइंठे हो ना, मजा आगे। कैसे? फेर कहूँ तुमन ओला कुट-कुट ले मारतेव ना, त हम सब गांव वाले मन के जी ह जुड़ातिस साहब। त मार देथन, ओमे काय? कैसे बड़े? हाँ। शैतान के नाम लेन, वो देख खुदे आगे। ए, राम राम साहब, थोकिन आव ना, साहब मन याद करत हे। ए मन साले फिर मिल गे, फिर लूटही। सब भगवान के मर्जी हे। सर। सर, कोनो मीटिंग चलत हे का? नहीं, मीटिंग नहीं, वो का हे, गांव में रामलीला करवाना हे, ओखरे तैयारी चलत हे। मैं राम बने हों, ये लक्ष्मण। अउ मैं हनुमान। लेकिन कोई रावण नहीं मिल पात हे हमन ला। सर। तैं कहाँ कर पाबे जी? अरे, मैं नानपन से रावण हूँ सर। आय? अच्छा, मतलब कर लेबे ना? हाँ। एक मौका दे के देख लो। ऐसे? हाँ। आज रात के सीता हरण वाला सीन हे। अच्छा। जेमा रावण हा साधु बन के सीता के हरण करथे। हाँ, भिक्षाम देही। हाँ, यही वाला। हाँ, तो एक काम कर, रात में बढ़िया दाढ़ी मेछा लगा के साधु बन के तैं आ जा। अब देखबे सर। देखबोन, देखबोन। देखे के लग रहिबे तब तो देखबोन। अच्छा सुन, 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 सुन। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। सुन ना, सुन ना, वो घर में जाके कर। अच्छा। ये वाले? हाँ, हाँ, वही वाले, वही वाले। अच्छा। भिक्षाम देही। भिक्षाम देही। अई, अतिक रात कन कैसे भिक्षा मांगे ला आए हो महाराज? हैं? ते अपन डायलॉग भुला गेस का? डायलॉग? हाँ। अई, ए गोलू के पापा, देख तो एला का डायलॉग, डायलॉग कहिथे। अई, रोगहा, छोड़, अई, छोड़, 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 ये छुट्टा नहीं तो, रोगहा नहीं तो छोड़। चल, चल, का होगे साहब? का होगे? कोन ला मारत हे? अरे, वो कल्लू पहलवान के बाई ल एक झन छेड़त रहिस हे, मारत हे सब झन ओला जाके। ए धर। हैं? हमू मारबो साले ला। गाँव के डौकी लइका छेड़ही साले। जा, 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 जा। अरे, आज के बाद ये गांव में दिखेस ना, साले काट के रख देबो, समझे? भाग निकल यहाँ ले। चलो रे, चलो। ये साले कोन हे ते चिन्हे टाइप के लागत हे साले हा। हट सारा बेटा, हट। ओए, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। अच्छा मजा चखा साहब, ते डॉक्टर ला। अब तो वो साले पानी के इंजेक्शन का पानी पीना तको बंद कर दिही। वहा दे, वहा दे, हरू दरोगा आवत हे। ये दे, एकरो पारी आगे हे साले हा। लेकिन करे का हे? ये साले हा चालान काट दिस कि बिना हेलमेट के भैंसी में बैठे हस कहिके। आओ। चलो। चला साहब। अरे रोक, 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 होर, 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 होर। जय राम साहेब, जय राम, जय राम। जय राम। अरे कहाँ ले आत हो, कहाँ जात हो दरोगा साहेब? साहेब तो आप मन हरो साहेब, हम तो बस दरोगा अन। हर्रू इंस्पेक्टर साहेब के चावल ला लेके आत हों। काली के निकले हों, त लटपट में ये दे आज पहुंचत हों साहेब। लटपट में? कैसे? ये बइला ह बइठ दिस बीच रस्ता में, कोढ़िया हे ना साला ह। फिर कैसे करे? फिर काय करतेंव साहेब, एती के बइला ल एती करेंव, एती के बइला ल एती करेंव। अरे बाप रे, बइला पलटी। मतलब बइला पलट देस, एती के तेती कर देस। हव साहेब, कुछ गलत थोड़े कर दे हों साहेब। गलती? अबे कानून तोड़े हस, कानून। कानून? कैसे कानून साहेब? आ एती बतात हन। बहुत बड़े जुर्म हे। एती आ, एती आ, चल। अरे ज्यादा नाटक नहीं, चल उतर। हम कुछ गलत थोड़े करे। अरे बइला पलटी करे, चला। गाड़ी साइड में कर भाई। आ जा, आ जा। अरे गलती मैं का करे हों, मैं हवलदार ला पकड़। तुमन इहिचे रुको, इहिचे रुको। हाँ, हाँ, हाँ। त्रिम त्रिम त्रिम, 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 त्रिम त्रिम त्रिम। पकड़ा गे। नहीं पकड़ा हन, नहीं पकड़ा हन। सर, सर, आप मन तो चल दे रहे हो, फेर कैसे वापस आ गे? सब भगवान के मर्जी हे। अभी कुछ काम बाँच गे रहिस हे। हाँ। एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजल ले दे दे दान, जय गंगा। अरे, एकर चालान बना। साहब, ए का जुर्म करे? ए हा बइला गाड़ी के बइला बदल दिस। एती के बइला एती, एती के बइला एती, एती तेती कर दिस। हाँ। साहब, ये तो कोनो जुर्म नहीं है। फिर एकर ऊपर कौन से धारा लगही? धारा B 1221। B मतलब बइला। एक नंबर के बइला ल दू नंबर के जगह कर दिस और दू नंबर के बइला ल एक नंबर के जगह कर दिस। ये बहुत बड़े जुर्म है। एकर लिए कम से कम 5000 रुपया जुर्माना और 6 महीना के कठोर कारावास के सजा होथे। दे दो न साहब 5000। साहब, ऐसे कोई धारा तो मैं सुने नहीं हूँ। ये उही पुस्तक के धारा है, उही पुस्तक, BU 1/2, BH बिना हेलमेट। ए, 5000 दे दे। फेर वो बइला गाड़ी के चावल तो आपे के रहिस ना साहब। सब भगवान के मर्जी है। ये तो 10 है साहब। एक घाव बल्दी कर लूँ। कहाँ? बइला। अरे एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजल ले दे दे दान, जय गंगा। अरे यार, वो तो ले गए, अब का बाचे? जाओ यहाँ ले। शाबाश बेटा, शाबाश, शाबाश। एक बात सुन ले, एक बात गांठ बांध ले, ते लंगोट के पक्का रहिबे, तब तो मोर कृपा तोर ऊपर बने रही, अउ भगवान बजरंग बली के कृपा घलो बने रही। गुरुजी, आप संसो झन करो, मैं हा अपन लंगोट ला कभू ढीला नहीं परन दंव। मैं चलथंव गुरुजी। शाबाश, शाबाश, मोर विश्वास अइसेच रिहिस। ते तो कमाल कर देस भाई, एक बेर मारे साले सबो झन छितरा गे। हाँ भाई, उकर मन के सारा पहलवानी घुसड़ गे, पतरी चाट के। चुप! सारा बेटा हो, हमेशा उल्टा पुल्टा गोठियात रहिथव। अबे मैं हा त पैदाइशी पहलवान हूँ, पैदाइशी पहलवान। कस ढेला, तोला कुछु आवाज सुनाई देथे? हाँ, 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 मोला सुनाई देथे। तहूँ ला? हाँ, हाँ, भाई तोला? मैं हा जानत हूँ, ये काकर आवाज है, मैं जानत हूँ। तुमन डराव झन, मोर पाछू पाछू आओ, follow me। ए, चल घुच। कस रे बइला, तोला मोर से डर नहीं लगे? डर? काबर? काबर के मैं भूत हूँ। मैं हा तोर ले बड़े भूत हूँ। सुन, मोला भूत, प्रेत, चुड़ैल अउ मसान, ये मन ले डर नहीं लागे। मैं हा दुनिया भर मा सिर्फ एके झन ले डर्राथंव। अच्छा, काकर से? कोनो ल बताबे झन। एती आ, वो जो दीनू काका के टूरी है ना, शीला, ओखरे से। का? देख, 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 तैं अपन चेहरा मा वो भूत वाले मुखौटा लगा के रख, काबर के तोर थोथना ले ज्यादा सुंदर तो वो मुखौटा हा दिखथे। अरे रुक तो मोर मिर्ची भजिया। आजा, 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 आजा। अरे। अच्छा। आजा, आजा। अरे, अरे रुक तो। मोर प्रतिज्ञा ला भ्रष्ट कर डारेस रे मेनका। तोला मोला तो अपन प्रतिज्ञा के पड़े रहिथे। मोर जवानी ला तो देख, ओखर का होही? देख, देख, मैं ह भगवान बजरंग बली के भक्त हंव अउ ब्रह्मचारी घलो। एक बार में बात तोला समझ में नइ आथे का? त मैं हनुमान जी करा चल देहूं तोर हाथ मांगे बर। देख, देख, मोर माइंड ला डिस्टर्ब झन कर। अउ वइसे भी तोर बर मोर करा टाइम नइ हे, समझेस? चलथंव। जय बजरंग बली। गुरुजी। हाँ बेटा करण, हाँ। जय जोहार गुरुजी। जय जोहार, जय जोहार। खुश रहा, खुश रहा। अब तो तैयार हो जा, तोला कुश्ती लड़ना हे। कुश्ती? फेर गुरुजी, मैं हा तो ये गांव के जम्मो पहलवान मन ला पछाड़ डारे हंव। हाँ? अब काकर से कुश्ती लड़ना हे? ए, एकर से लड़ना हे। ये कोन हे? अखाड़ा म एक एक हाथ आजमाए बर आए हे। बगल गांव चिरई भाटा के पहलवान हे। हाँ, ये पहलवान हे? ये पहलवान हे? अरे, ये किथे एकर गांव में अइसने पहलवान होथे। अरे गुरुजी, जब एकर गांव में पहलवान मन अइसन होथे, तब मनखे मन कइसे होही? गाय बांधे के खूंटा असन। अरे चल हट, हाँ? बड़ हीरो बनथस आ अखाड़ा म, अउ देख मोर पहलवानी ला। अरे तेरी, चैलेंज! भाई, त कूद जा अखाड़ा म। अउ होवन दे पटकी पटका, पतरी चाट के। चल, कूद जा अखाड़ा म। चल। चल बेटा। जय बजरंग बली। चल, चल, शुरू हो जाओ आप। ए, अइसने लड़बे का? चल, अपन कपड़ा उतार। हाँ, हाँ। अरे, मैं कपड़ा खोलहूँ ना, त तैं अइसने हार जाबे। अरे, तैं का? इहाँ के सब्बो पहलवान अइसने गिर जाही। का? काबर? ओ, मोर बॉडी देख के। बॉडी देख के? देखा, देखा तोर बॉडी देखा। चल हट, सही कहत हँव। दाई किरिया। अरे छोड़ ना, मोला का करना हे? जब तोला एतराज नहीं हे, तब मोला का करना हे? चल आजा, आजा। आजा, आजा। ते का करत हस भाई? अतका अतका दमदार पहलवान ला पटकनी देख के एक सुकराहा से मार खावत हस। अरे नहीं यार, कुछ गड़बड़ हे। वो जइसने मोला छूथे ना एकदम तो पूरा मतलब घंटी बजे बर चालू हो जाथे। मोला हनुमान जी अइसने याद नहीं आवा यार। ले, तैं जा, अब के बार ओला पटक, हैं? अउ ओकर ऊपर चढ़ जा। अउ ना, जल्दी, जल्दी, जल्दी खेल ला खतम कर। फिनिश, पतरी चाट के। फिर मैं फिनिश करके आता हूँ। जा, जा, मोर शेर, जा। जा, जा। आजा, आजा। अरे, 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 का होगे करण? अरे, मैं सही कहाथों भाई, कुछ बहुत बड़े गड़बड़ हे यार। वो जइसने मोला छूथे ना, त एकदम वो हनुमान चालीसा के टेप रिकॉर्डर चालू हो जाथे। वो जइसने वो शीला के छुए म होथे ना, तइसने। हैं? कहूँ? भाई, सुन ना, एती ला ना कान ला। तहन अब भी पता चल जाही। पतरी चाट के। हाँ, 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 भाई। हाँ। बोलेंव ना, जरूर कुछ गड़बड़ हे। मोर धरम ला भ्रष्ट कर डारेस ना। मोर नहाए बर गंगा जल लानव रे, ओतेक तीर ले देख डारे हंव। अरे कहाँ चल देस मोर कुंदरू करेला? चल ना, दूनों झिन नहाबो तरिया म। जावन दे न शीला। चल न, हमन तैयार हन तोर संग तरिया में नहाए बर। हाँ, ये साबुन लगाही अउ मैं हा। होते त गवातेंव रे, अरे सगा होते त तोला रे टूरी बिहाव। तैं इहाँ का करत हस ओ? देखत रहेंव। का? गियर। काकर? तोर। मोर? मतलब? तोर माने तोर ट्रैक्टर के। अरे वो सब छोड़, पहिली तैं ये बता कि तैं इहाँ कब आयस? मोला मालूम नइ चलिस। अच्छा, मैं तोर ट्रैक्टर तीर आएंव, त तोला पता नइ चलिस, अतका भनभनात हस। अउ तैं मोर जिंदगी म घुसर गे, अउ मोला पता नइ चलिस, त ओखर का? ए, मैं तोर जिंदगी म नइ खुसरेंव, बल्कि तैं खुदे मोला बइला समान हाँक हाँक के, हाँक हाँक के अपन जिंदगी म खुसेरत हस। चल, इही सही, फेर तैं बइला नो हस। हाँ, त का आंव? बता, बता। अरे बता, का आंव मैं? सांड हस, सांड। सांड? तैं मोला सांड बोले? रा, रा तोला बतात हंव, मैं सांड आंव के गोल्लर। अरे रुक, रुक, मोला सांड बोलेस ना। रुक, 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 रुक। आ तोला छेरी बना। ये कइसे होगे? कइसे होथे? तोला मालूम नइ हे का? वो तो ठीक हे, लेकिन अचानक, उहू, अतना बड़, ये मतलब अचानक कहाँ ले आगे? एखर जिम्मेदार तैं हस। मैं? अब मैं कहाँ जांव? अरे, मैं कहाँ कुछ करे हंव? अइसने बदनाम कर देबे का? तैं कुछ करे या मैं कुछ करे, बात तो एकेच हे ना। का मतलब? वो दिन मैं तोला चुम्मा ले रहेंव ना, ओखरे नतीजा आय। अरे, ये सब सिर्फ किस करे ले नइ होवय। त का करे ले होथे? देख, एखर बर का होथे के, मतलब, जब हमन, मतलब, जब लड़की, मतलब, बता ना। हाँ, हाँ, बतात हंव। देख, एखर बर का होथे के लड़का अउ लड़की ला वो जब अइसे, कइसे बतावंव यार? बता। आ, तोला करके बतात हंव। बइठ, एती बइठ। बइठ जा। अपन आँखी ला बंद कर ले। गोड़ ला कनी कइसे कर ना। ये करे ले देथे। आज फेर धोखा होगे। का? बइठे बइठे धोखा होगे। बइठे रह एती। हाँ? चल भैया। ले ढेला। का करत हबे? गाड़ी चालू नहीं होवत रहिसे, त धक्का मारत रहे पतरी चांट के। अजीब भक्का लाड़ू हो तुमन यार। एक ठन गाड़ी ला दुन्नो झन अलग-अलग साइड ले पेलहू, त गाड़ी आगू कहाँ ले बढ़ही? अउ बेटा बढ़ही भी ना, त सारा हो दुन्नो में से एक झन चपका के मर जाहू। हाय, अइसे का? चल भाई, धक्का मारथन, दुनों झन एक साइड ले। चलो मारो। चल, हाँ। अबे, अबे, हट। ये का करत हस? साले गोबर के खातू, सुलभ शौचालय के पायदान, गाड़ी ल पलटाहू का बे? गाड़ी कइसे चालू होथे तेला सीख लो। पहिली दरवाजा खोलव, भीतरी में बइठ के चाबी घुमाव, अउ गाड़ी होगे चालू। एकरे सेती हे भाई, चालू करत रहेन त चालू नहीं होइस। हाँ भाई, बटन दबाएन ना त बढ़िया गाना बजत रहिस पतरी चांट के। अबे गधा हो, गाड़ी बटन दबाए म नहीं बल्कि चाबी घुमाए म चालू होथे। वइसे ये खटारा ला तुमन कब खरीद डारे हो बे? नहीं भाई, नहीं खरीदे हन। अरे का हे ना, आज गुलाबी कली के ना प्रोग्राम हे, तेला देखे बर जाए बर मांग के लाए हन पतरी चांट के। मोर एक बात ला बने गांठ बांध के रख लो, गाड़ी अउ डौकी कभू दूसर के झन चलाहू, अउ कहूं चलाहू त एंड टाइम म धोखा खाहू। चलो बैठो। हाँ, हाँ, त चलो। रंगो बाती गो, रंगो बाती, रंगो बाती। अरे ए मसान के दाई, तोला मरे बर हमरेच गाड़ी मिले हे का? मैं तोला ही खोजत रहे हूँ। अरे तेहा मोला कब नहीं खोजथस वो मोर करू करौंदा? मोर मदद कर, मोला बचा ले। काबर? तोर पाछू म गुंडा मन पड़े हे का? नहीं, फेर वो घर म आही। का? घर म आही? वो मोर कका हे ना, पास गांव के टूरा संग मोर बिहाव ला तय कर दे हे। वो मोला देखे बर आही। अरे वाह, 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 ये तो बड़ खुशी के बात हे। अरे मजा आ गया, बधाई हो यार, बधाई हो यार, बहुत मुबारक हो। मैं हा टेंशन फ्री हो जाहूँ, मतलब मोर जी के जंजाल हा गांव ले बाहिर चल दिही रे। ए रंगो बाती रे, रंगो बाती। चुप, चुप। ठीक हे, ठीक हे, मैं तोर जी के जंजाल हों ना, फेर ये मुसीबत ला टाल दे ना, मैं बिहाव नहीं करना चाहत हूँ। अइसे बात हे। ये बता, ओमन कब आही? संझा कुन आही। संझा कुन आही? अरे बहुत टाइम। तेहा जा, मैं हा आ जाहूँ। फेर तेहा आबे ना? हाँ, हाँ, आहूँ। फेर हाँ, तेहा उघार के रखबे। हाँ? अपन फइरका ला। रंगो बाती रे, रंगो बाती। भाई, मोर लइका तो सुग्घर आय। भाई, पूछ लो ओकर माँ ले। आप मन कुछ लेवा ना। हाव, हाव। हाव, लेवत हूँ। समधी जी, आप मन के कुछ डिमांड तो नहीं हे? डिमांड तो कुछु नहीं हे, लेकिन टूरा के इच्छा हे गाड़ी में घूमे के। अगर आप मन 50,000 रुपया दुहू, तो आप ही मन के तो बेटी के नाम से जमा होही। अउ टीवी दुहू, तुंहरे बेटी के मनोरंजन बर होही। कोन हो जी आप मन? हमन सरकारी डॉक्टर हन। जिहाँ ब्याह का तैयारी होता है, वहाँ हम पहुँच जाता है रेस्ट करे बर। रेस्ट कम टेस्ट। क्यों भाई, एला तो स्वाइन फ्लू नहीं हो हे? कहूँ एला सिकलिन तो नहीं हे? कहूँ एला एड्स तो नहीं हे? हाँ? नहीं, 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 मोला कछु नहीं होय हे। Very good, very good. असल में एकर हाथ हा थोड़ा थोड़ा लहराथे, काबर कि ये हा ट्रैफिक पुलिस रहिसे। जेन ह सामने आथे, ओला झापड़ पड़ जाथे। अइसे। तेकरे सेती हमन आगू म नइ आवन, पाछू म रथन, पतरी चाट के। तोड़ डरिस बाबू, दांत ला तोड़ डरिस गा। घुटना ल काबर मारे बे? अरे नहीं, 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 अइसे बात नहीं हे। का हे ना, ये हा राजिम ट्रेन म पैदा होय, तेकरे सेती हालथे डोलथे, त कभू ओकर हाथ ह एती झटकथे, कभू ओती झटकथे। दूल्हा, दूल्हा, दूल्हा कोन हे? कोन हे दूल्हा? चेक कराओ। अरे, अरे, तुमन सब ये काय करत हव? चेकअप। चेकअप अइसने होथे? ये हमर स्टाइल हे। अब ये ढेकना, मोर मतलब हे, ये जुआं काकर खून ला चूहकत रहिस हे? एखर। हाँ। मैं हा अब ये जुआं के टेस्ट करहूं, त दूल्हा के खून के टेस्ट अपने अपन हो जाही। अरे बाप रे, एला तो बहुत बड़े बीमारी एड्स हो गे हे। रा, रा, मैं तोला गोली खवात हंव। एड्स हो गे कहाथे? पानी लान। मुंह खोल। खोल। हाँ, खोल, खोल, खोल। नहीं, नहीं। हुस्न के लाखों रंग, कौन सा रंग देखो, आग है ये बदन, कौन सा अंग देखोगे? भाग बेटा, भाग, भागो। चल, भाग, चल, चल, चल। अरे समधी जी, रुको, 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 रुको। तें ओला का खवा देस कि ओ मोर पाछू पर गे? अब मैं ओला जोश म आए के दवाई खवा दे रहेंव। डॉक्टर साहनी करा लाने रहेंव। सोचत हंव, काली महूं खा लंव। तो खा ले ना। ये दादा रे। काबर मारत हो बे? हाँ? छोड़बे तभे तो बताबो। कस भाई, का हमर दोस्ती तोर धन दौलत अउ जायदाद ले रिहिस हे, जेमा तैं अपन विपत्ति के समय हमला भुला गे? हव, तें हमला अपन से पराय समझ गेस। अरे नहीं भाई, सुनो, मैं कभू तुमन ला अपन आप ले अलग नहीं समझेंव। अबे तुमन तो मोर समान हो बे। समान? हाँ, मतलब दोस्त समान। फेर तैं पैदल काबर घूमत हस भाई, पतरी चाट के? चल भाई, हमर गाड़ी में चल बैठ। लेकिन गाड़ी में पेट्रोल वेट्रोल तो भराए हो ना? हमर गाड़ी ना फुल टैंक रथे, पतरी चाट के। हमर गाड़ी कइसे लगिस? हेवे ना शानदार? भैया, तोला मैं बता रहेंव ना, अवइया 14 तारीख के रायपुर में फाइट के मुकाबला हे, जेमे 3 लाख रुपया के इनाम रखे गे हे। अबे लेकिन साले, उहाँ त बड़ जबरदंग जबरदंग पहलवान मन आथे बे, मोला मरवाहू का रे? रुक, हर, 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 हर। रुक। अबे, का होगे बे? जोरदार लागत हे भाई। महू ला लागत हे भाई। अबे, रुक, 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 जा। हैं? अरे बाप रे, हमन करेन त अतना तरिया भर गे रे। साले गांव वाले मन नहीं। ले। हवलदार शेर सिंह के अनुमति के बिना इहाँ एक ठन मुसवा नइ खुसर सके। अउ ते कइसे खुसरथस बेटा प्रेम कुमार? गलती होगे सर। आय, गलती? ए ड्यूटी आए के टाइम हे। के बज गे हे रे? 12 बज गे सर। 12? हवलदार शेर सिंह के नाम सुन के अच्छा अच्छा के 12 बज जथे, त ते कोन खेत के कांदा अस बेटा? ड्यूटी आए के टाइम में मिल गे रिहिस मंटोरा ह। का होइस रे? बीच रोड में मोर हाथ ला धर लिस सर। तहन का होइस रे? बीच रोड में अइसन झन कर केहेंव, त नइ मानिस सर। कइसे कर दिस रे? सब झन के आगू मोर गाल ला चूम दिस। माने किस कर दिस? हव सर। गोविंदा सर। त एमा रोए के का बात हे रे? काश मैं तोर जगह होतेंव रे। त कइसे कर डारतेव सर? यहू कोई बताए के बात हे रे? फेर का होइस रे? किसे भर नइ करिस सर। त? कांदा खवा कहिके जिद कर दिस सर। त खवा नइ देते रे हलाल। कहाँ ल खवातेंव? इही मेर खड़े खड़े खवा कहे त। त खवा नइ देते रे कोढ़िया हलाल। काश मैं तोर जगह होतेंव रे। त कइसे करतेव? खवातेंव नहीं रे कांदा। तहूँ अजीब गोठियाथस सर। इही ड्यूटी के बेर कहाँ खवातेंव कांदा ला? समझ गेंव। फेर का होइस रे? हुरहा सुरता आगे मोला। हमर दाई ह टिफिन डब्बा म अमटहा कांदा बरी ला जोरे रहय, ओला खवाएंव तब ओकर जीव जुड़ाइस। अउ ए दे ड्यूटी म आएंव रे भइया। महूँ अपन जवानी म हवलदारी ला बड़ उसना कांदा खवाएंव बेटा। छोड़ तोर 20 साल वाले बसियाहा कांदा ला, अउ कहीं नया खबर हे त बता। सिपाही! जी सर। नवा खबर ये हे बेटा कि हमर थाना में नवा इंस्पेक्टर आहे। एकदम स्ट्रिक्ट हे। लपर झपर ल छोड़ अउ काम धाम में ध्यान ल लगा, नहीं ते तहूँ ल खवा दिही उसना कांदा। Yes sir. अरे, संभलो साहब, अरे कइसे करथव? कोन ला फ्लाइंग किस देवत आवत हव? अरे कोनो नइ दिखत हे। अबे तोला नइ दिखय ना, मोला दिखथे। ओ दे। चल, चल। साहेब, फेर कोन दिखथे साहेब? तेला त बतावव। अरे उही टूरी हा, जेन ला ओ दिन देखे रहेन ना। अच्छा, अच्छा, उही टूरी जेन ला ओ दिन देखे रहेन। त सिरतोन कहाथव साहेब? हाँ यार। त फेर कइसे करहू साहेब? ओला डराए चमकाए के कुछ जुगाड़ हे? हाँ, जुगाड़ तो करे ला पड़ही। फेर का करे जाए? फेर का करे जाए? का करे जाए? आइडिया। हाँ? एती आ। हाँ, का आइडिया साहेब? कल वो पाकेट मार ला अंदर करे रहे ना? हाँ, हाँ, करे रहे। ओला लेके आ। हाँ। अपन भाई कसम खा के कहाथों साहब, ये दरी में हा पाकिट नहीं मारे हों। तब अबे रोवत कार हस बे, हैं? दर्जी हा जेब ला काबर सिलथे? पाकिट मारे बर तो सिलथे ना बे, हैं? अउ तब पाकिट मारेस त का गलत कर देस, हैं? समझ में नहीं आथे साहब। देख बेटा, मोर एक ठन काम ला करबे ना, त इहें थाना में तोर केस रफा दफा कर दूहूं, नहीं तो 6 महीना के जेल अउ थर्ड डिग्री देहूं तेन बोनस। अरे काकर काटना हे साहब, तेला बताओ। एती आ बे। समझ गेंव साहब, होगे काम आपके। ये दे, तोर बैग ला लेके भागत हंव। ए कोंदी, ये दे, तोर पर्स ला लेके भागत हंव। जेला बुलाना हे, ओला बुला ले। अच्छा। ए मैडम, ओ बदमाश तोर पर्स ला लेके भागत हे। हव, भागत हे। त तैं चुपचाप काबर खड़े हस? ओमा पइसा वइसा नइ रिहिस का? रिहिस हे ना, 1 लाख। 1 लाख? अरे, 1 लाख रुपया तोर बर काहीं नइ हे का लक्ष्मी मैया? रहिस हे ना, वो माँ के ऑपरेशन कराए बर बैंक से निकाल के लानत रहेंव। अरे, तोर माँ के ऑपरेशन के पइसा रिहिस हे, त 1 लाख से तोला फरक नइ पड़य का? त चिल्लाएस काबर नहीं? अरे कुबेर के बाई, लक्ष्मी के माई, आवाज काबर नइ आत हे? हाँ? ए दे साहब, आपके काम होगे। बैग में 1 लाख रुपया हवे। 1 लाख? जी साहब, अब अपन वादा ला पूरा करव। हाँ, वादा? साले, पूरा गुड़ गोबर कर दे तोर प्लान ला। अरे साहब, काबर मारत हव साहब? हट, उठ। तोला बोले रहेंव ना बे, ठीक से चीखना चिल्लाना चाहिए कहिके? अरे नहीं चीखिस चिल्लाइस तो मैं का करों? मैं तो प्रयास करे रहेंव, आगू आगू घूम के। का प्रयास करे बे, हैं? हैं? ठीक से चिल्ला घलो नहीं सके। सिपाही। हाँ, जी साहब। एला लेग साले ला बुक कर। हाँ। अउ थर्ड डिग्री ले जा एला। हाँ, चल, हमर साहब के काम ला बिगाड़ देस। मैं ओला नंगते ठठाए हंव साहब। फेर साहब, ये डरवाए चमकाए के काम ला वो पाकिट मार बिचारा ह का करन सकही? अरे वो तो खुदे डर के मारे सपटे सपटे पाकिट ला मारथे। हाँ, फेर वो दू झन जोन कातिल, खूनी, अपराधी हे ना, ओला कोनो आप मन अपन काम ला धरा दुहू, ओमन आपके काम ला तुरते फत्ते कर दिही। ठीक कहत हस यार, जा लेके आ ओमन ला। हाँ, अभीच्चे लेके आवत हंव। का फिल्म रिहिस यार, मैं तो हंसत हंसत लोटपोट हो गेंव, पता हे? सही कहत हस यार। महू हा। तैं कोन मेर हंसेस? मैं तो तोला हंसत नइ देखेंव। जब गुंडा मन हीरोइन ला छेड़िस उही बेर। ओ हंसे वाला सीन नो हे मोर माँ। हे भगवान, का होही एखर? ओकर जेन होही तो होही, तुम्हर का होही, एला सोचो। ए, कोन हो तुमन? ए, का करत हस? ए, चाकू हे ना, अभी तोर गर्दन ला धड़ से अलग कर दूं। बचाओ। ज्यादा चीखबे चिल्लाबे तो। बचाओ। चुप करो। ए, हमन ला मारना चाहत हे। चुप करो तुमन। चुप, चुप। बचाओ, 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 कोई तो बचाओ। ज्यादा चीखबे चिल्लाबे ना, तो चाकू ला तोर पेट में घुसा के पूरा हथेली ला बाहर निकाल दूहूं। ठीक हे। देख, अपन सहेली मन ला देख, कइसे चीखत हे, चिल्लात हे, तो डर नइ लगे का? लागथे। लगथे? तोर चेहरा के एक्सप्रेशन तो अलग ही हे। तो चीख ना, चिल्ला ना, चिल्लास काबर नहीं? बचाओ, बचाओ, ए मोला मारत हे। अब ठीक हे। तोर गोड़ कहाँ हे माता? तोर पाँव ल परथों, पचासों खून करे हों, पर तोर असन नइ देखे। अबे, राजा के इलाका में गुंडागर्दी, हाँ? लड़की छेड़थव, धमकाथव बे। अब दोबारा दिखेव तो गोली मार दूं साले। भागो यहाँ से। राजा, राजा नाव हे मोर। Thank you राजा जी, अगर आज आप नइ आए होतेव त पता नहीं हमर का होतिस। अरे मोर रहत ले चिंता करे के जरूरत का हे? हाँ? फेर तोर सहेली ले डर नइ लागय का? कोंदी बहिरी हे का? कोंदी नहीं हे, फेर भगवाने जाने ओला कइसे बनाए हे ते। नहीं, जइसे भी बनाए हे, बनाए अच्छा हे, हे बड़ी अच्छी। रेस्टोरेंट में एक आध घंटा बर मिलवा सकत हस का? दिल के मामला हे का? हाँ, वइसी टाइप के हे। ठीक हे, कल शाम को 5 बजे। पक्का? पक्का। पक्का ना? पक्का। ठीक हे। कइसे भीतरी डहन खुश रथस बेटा? मोला अंधरा समझथस का? मोर चेथी डहन घलो आँखी हे बेटा। ड्यूटी आए म देरी कइसे होइस? का बताऊं सर, मंटोरा के ददा सारा बेटा ह आड़े आथे मोर मोहब्बती में। का बोलथे रे? का बोलथे? कुकुर सन बिहा दूं, फेर पुलिस वाले ला अपन टूरी नइ देंव कथे। काश मैं हमर इंस्पेक्टर सन बहादुर अउ हिम्मती होतेंव सर, त बंगाला असन पिचकोल देतेंव मंटोरा के ददा ला। ये इंस्पेक्टर राम मोर बहादुरी के आगू में का हे रे? आई, मोर बहादुरी के किस्सा सुनबे त पैठ में मूत डरबे बेटा। त सुना न सर, मैं तो तैयार हूँ मूतने के लिए, मतलब सुनने के लिए। सुन, हाँ, हाँ। एक समय के बात हे, जैसे तुम्हारे साथ हो रहा है ना, सेम वैसे मेरे साथ हुआ बे। वो समय मोर अउ हवलदारिन दोनों के बीच इलू विलू का लफड़ा चल रहा था। कौन सा लू बोले सर? लू नहीं बेटा, इलू, इलू। वो समय मैं हवलदारिन के ददा तीर गेंव, हवलदारिन के हाथ मांगे बर। त हाथे भर ला का करहू जी? मतलब बिहाव के बात करे बर रे। अच्छा, तहन? तहन ओकर ददा मोर तीर एक ठन शर्त रख दिस। का शर्त सर? शर्त रखिस, ओ किहिस, मोर पोसवा पिंवरा घोड़ा ला चोर मन चोरा के जंगल कोती ले गे हे। ओला खोज के लान देव, तहन मोर बेटी तोर। ओकर बाद सर? होइस का बे, मैं तुरते जंगल कोती निकल गेंव। फेर कभू बाप पुरखा घोड़ा ल देखे रहों त कइसन होथे तेला। तभो ले एती ओती खोजेंव। तहन एक ठन मोला पिंवरा, लंबा, चौड़ा एक ठन जानवर दिखिस। मैं जान डरेंव, इहीच आय घोड़ा। तभो ले ओकर परसो ले बर केहेंव, अरे घोड़ा, रुक। तहन का होइस सर? होइस का बे, मोर आवाज ल सुनिस तहन वो किट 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 भागत रहय। महूं पल्ला भागेंव अउ कूद के ओकर पीठ में चढ़ गेंव अउ चढ़ के ओकर कान ल अइसे धरेंव अउ अइसे अइंठेंव कि 180 की स्पीड में भागत ओकर घर के महाटी में खड़ा हो गे। तहन का होइस सर? ओकर ददा मूत डरिस बे, थर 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 कांपे ल धर लिस। काबर कांपे ल धर लिस साहब? ओकर ददा कथे, बेटा, मैं तोला घोड़ा ल मंगाय रहेंव, ते साक्षात बघवा ल धर के काबर लाय हस कहे बे? अरे ददा रे, शेर ल लाय रहेंव साहब। तहाने? तहाले का? तहाले भेलई के मैत्री बाग के पिंजरा ल मंगवाइस, अउ ओला आके फेंक दिस। वो उही शेर हे ना, जे रेगड़हा मुंह किंजरत रथे गार्डन में? हाँ, हाँ, वो उही शेर हे, जेला मैं धर के लाय रहेंव। तहाले हवलदारिन के बाप मोला देख के कथे, दुनिया में बहुत मनखे देखेंव बेटा, फेर तोर जइसे बहादुर मनखे पहिली घांव देखेंव। उही दिन ले मोर नाम शेर सिंह पर गे बे। अउ वतका बेर मोर अउ हवलदारिन के दुनों कोई के तुरते भांवर परा। मानना पड़ही सर, तोर हिम्मत ला। सिपाही। जी सर। साहब, मुसवा। ले देखे, नानचुन मुसवा ल डरात अउ शेर ल धरे हंव कहिके फुटानी मारत हे। सिपाही। जी सर। सर के ड्यूटी में आए के टाइम हो गे, ड्यूटी में ध्यान दो। Yes sir. मोला डरवाथे सारे ह। जन जन जोनी जुग अरज गोहारे, बनाओ बनाओ जी बिगड़ी हमारे, अरज कर जोरी हो गणराज। का होगे साहब ला? तबियत तो ठीक हे ना ओखर? कस रे, तैं अंधरा हस का? दिखत नहीं हे हमर साहब ह? पूजा पाठ करत हे ते ह। अरे गज कस सूंड़ पेट बड़ भारी, एक नंबर के धूर्त, कमीना, घूसखोर इंस्पेक्टर ला पूजा पाठ करे के कब ले चर्रा हे? अरे 2 दिन हो गे रे, 2 दिन। 2 दिन से पूजा पाठ करत हे। राज कुमति कलुष कटै। तोरो चकरा हे। गजानन स्वामी की साहब ला पूजा पाठ करके आवन दे। हे गजानन स्वामी। तुमन ला हमन दुनों कोई नंगत ठठाबो। मोर जोड़ी ला जमा देबे भगवान, मोर काम ला बना देबे भगवान। साहब, हाँ? एमन सट्टा खेलवात रहिस, एकर का करना हे? अरे छोड़ दे, छोड़ दे, आज सब ला छोड़ दे। आज मोला कखरो बद्दुआ नहीं लेना हे। आज तो मोला भइगे गणेश भगवान मोर जोड़ी ला जमा देबे। बाँच गेस रे सारा बेटा, आज हमर साहेब के मूड थोकन दूसरा हे, नहीं त कुटकुट ले मार खाए रहतिस। ये आप बर ए। मोर पापा भी रोज गुलाब लाथे, फेर पूजा बर। तोर पापा के तो कुछ कहेस का? नहीं, मैं कहेंव कि मैं राजा शर्मा, अउ आप? मैं शांति। यथा नाम तथा गुण। का हे, जब मैं आप ला पहिली बार देखेंव ना, तभे आपके शांति देख के मोला समझ में आ गे रहिसे। का समझ आइस? यही कि आपके अउ मोर जन्म जन्मांतर के रिश्ता हे। वैसे आप हो बहुत खूबसूरत। हाँ, मोर मम्मी भी कहिथे कि मैं बहुत खूबसूरत हूँ कहिके। तेरी माँ की। का कहेस? काहीं नहीं, मैं कहेंव, ते हम दुनों के बीच में अपन मम्मी पापा ला बीच में काबर खुसेर देथस? मैं कहाँ खुसेरे हूँ? कोन माटी में गढ़े हस विधाता? मोर तो कुछ समझे में नहीं आते। का समझ में नहीं आते? हाँ, ओ दिन वो लफुट टूरा मन तोला जब छेड़त रहिन हे, त तैं न हूँके, न भूके, न डरे, न चमके, चुपचाप सटर सटर रेंग देस। डरे रहेंव ना, जोर से। बचाओ, बचाओ। वाह, कइसे डरे रहे? मैं तो देखत रहेंव तोला, मोला दूर दृष्टि दोष हो गे रहिस का? मन में डरे रहेंव ना। मन में? वो दिन वो बदमाश ह तोर पर्स ला लेके भागे रहिस, त तैं ना डरे ना चिल्लाए, बोक बाय खड़े रहे उही मेरन। चिल्लाए रहेंव ना, जोर से चिल्लाए रहेंव। चीखे रहे, डरे रहे, त मही भैरा हो गे रहेंव का? वो चोर, चोर, मोर पर्स लेके भागत हे, पकड़ो, पकड़ो, कोनो ला पकड़ो, चोर! जोर से चिल्लाए रहेंव, मोर पर्स लेके भागत हे कहिके। कोन डहर ले चिल्ला रहे? मुँहे ले चिल्ला रहे धन कहूँ ले चिल्लात हस? मन में चिल्लाए रहेंव ना। अउ वो दिन वो हत्यारा मन तोला चाकू ले मारत रहिन हे, तो वो दिन कहिके चिल्लावत रहेंव कहिके। रो रहेंव ना, खूब जोर से रो रहेंव, बचाओ, बचाओ कहिके। मही अंधरा हो गेंव साले ला। आँखीच ले रो रहे ना? हाँ। त कइसे रो रहे, बता ना। बचाओ, बचाओ, ये मोला मारत हे। बचाओ, कोई तो बचाओ। ए मैं का करों? बचाओ। उहू दिन मने मन म रो रहेंव अउ चिल्ला रहेंव कहि दे वो। सबो काम ला मने मन म करथस वो। हव। रियल म काहीं नहीं करस। नहीं। अउ तोर बिहाव हो जाही त कइसे करबे? काला? तोर हिस्ट्री ल जान डरेंव साइलेंट माता। अब अपन परिवार के बारे म कुछ ल बता दे, कोन कोन हे तोर घर म? मोर परिवार में मोर पापा, मोर मम्मी, मोर छोटे भाई अउ मैं। हाँ। मोर पापा ह ना एक से एक जोक सुनाथे। त का जोक सुना रिहिस? एक जंगल में एक हाथी रिहिस। ओहा रोज अपन गोड़ से मुसवा के बिला ल रौंदत जाय, त कतको मुसवा गोड़ा म चपक के मर जाय। मुसवा मन एक दिन हाथी के सबक सिखाय के प्लान बनाइस। सबे मुसवा पेड़ पे चघ गे। हाथी आही त ओकर ऊपर हमन हमला करबो कहिके इंतजार करत रहन। जब हाथी आइस, त हाथी ऊपर कूदे के काकरो हिम्मत नइ होइस। एक ठन मुसवा डर म कांपत रहय। धोखा से कांपत-कांपत हाथी के पीठ पे गिर गे। त बाकी मुसवा मन चिल्लाइन, "दबा दे, दबा दे, जमीन में दबा दे, छोड़बे जन" कहिके। का जोक रिहिस यार, खुशी के मारे मोर आंखी म आंसू आ गे। Thank you. आय, तुमन कइसे हाँसथो तेला जान रहेंव दाई, तुमन रोथो कइसे, तउनो ला बता दो। हमर दादी ह जब खतम होय रिहिसे, हाँ। तब हमन बहुत रोय रहेन। दादी! दादी वो! दादी, तैं मोला इकर मन के बीच में छोड़ के काबर चल दे दादी? मोर छाती म मूंग दले बर छोड़ के चल दे दादी, लेके काबर नइ गे दादी? शांत रहो भाई, शांत रहो, सब भगवान की लीला है, क्या कर सकते हैं? दाई, अम्मा, दादा, दाई वो मार दिस। तैं मोर दुख ला का समझबे बे, आय? बड़ा भारी आगे सांत्वना देवाय बर। तोर पर मोर से विपत्ति आही ना, तब तोला समझ में आही साले। भग साले, भग, भग। दिमाग खराब कर दिस यार। मैं तो पहिली समझाय रहेंव सर आप मन ला, छोड़व वो लड़की के चक्कर ला। अरे भाई, ओकर जगह मा कोनो दूसर ला खोज लेथन कहिके। फेर आप मन तो मोर बात ला मानबे नइ करे भाई। कोन जनी का मोहनी खवा हे वो सुनसुनही गतर के ह ते। अरे भाई, जब पाँव सही सलामत हे, तब पनही के का दुकाल हे जी? अबे चुप बे। हमला उही पनही पसंद हे ना यार। उही पनही पसंद हे? हाँ। हाँ? अउ सुन, अपन ये फोकट छाप सलाह मोला झन दे कर। देखबे, एक दिन ना ओला मैं बदल के रइहूँ, चाहे मोला कहीं करे ल पर जाए। हाँ, चिंता अउ फिकर नइ हे, मौत के कोनो डर नइ हे, कखरो मारे मरंव नहीं, नेता अउ मंत्री ले डरंव नहीं, अउ बड़े बड़े के मैं बजा देथंव बाजा, तेखरे सेतिर मोर नाव हे दबंग दरोगा राजा। तहूँ अपन दुखड़ा सुना जा सेठ। चांदीमल इंस्पेक्टर साहब, टिप टॉप ज्वेलर्स के मालिक सेठ चांदीमल। अरे बको बको। वो 8 दिन पहिली मोर दुकान के सोना चांदी अउ नगदी चोरी हो गे रिहिसे। वो चोर के कुछु सुराग उराग मिलिस का? अरे सुराग का, मैं तो पूरा भोंगरा पता कर दूहूँ। लेकिन तोर फायदा होही त मोला का मिलही, बाबा जी के ठुल्लू? अरे नगदी आपके, सोना चांदी मोला दे दूहू, मोरे। हवलदार। जी साहब। लेके आ। हाँ साहब, चलो बे। हाँ, समझदार आदमी तैं, हाँ? चोर के माल चंडाल खाय। तुमन सोना चांदी म मिलावट करके अपन अय्यासी बर पइसा कमाथव। अउ ई मन ह अपन लइका मन के भूख मिटाए बर चोरी करथे। बात तो एके हे, हैं? ए ले सेठ, तोर सोना चांदी, अउ फुट यहाँ ले। जात हंव साहब। तुमन जाव बे। अबे ओती कहाँ जात हव? हैं? भंडार खोल के रखे हंव का बे? अउ ध्यान से सुन लो बेटा, चोरी करना अपराध हे। काबर अइसे करथव यार? फेर 8 दिन बाद खाली हाथ घर म जाहू त लइका मन ला का खवाहू बे? ए लो, तुंहर मेहनताना। चोरी करना बहुत बुरा बात हे बेटा। मैं हंव त बांच गेव, अउ मैं नइ रहितेंव ना, त कुटकुट ले मार खातेव बे। चलो फुटो यहाँ से, चलो। हाँ, बताओ आप श्रीमान। एक ठन सलाह लेना रहिसे आपसे। बको, बको। एक निहायत ही घटिया और लफोट किस्म के टूरा हे। एक नंबर के लुच्चा और कमीना किस्म के इंसान हे। नहीं, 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 इंसान नहीं, जानवर हे, जानवर। अच्छा? वो ह एक निच्चट सीधा साधा टूरी के ऊपर डोरा डाले के कोशिश करत हे। मतलब, आग दूनों तरफ बराबर लगे हे। फेर लड़की के बाप ला वो टूरा पसंद नहीं हे ना? अरे लड़की के बाप ला गोली मार साले ला। अरे मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पिताजी? अरे पर पिताजी को लड़का पसंद नहीं है ना? अरे ओखर बाप के ऐसी की तैसी साले के, ओखर अता पता दे मोला। अभी जाके ओखर बजा दूहूँ बाजा। काबर कि मोर नाव हे दबंग दरोगा राजा, समझे? हाँ। मैं यहाँ काबर आए रहेंव? कइसे चुप्पे चाप बिलई बरोबर खुसरथस बेटा? आज देरी कइसे होइस रे? मंटोरा के ददा सांझ कुन मोर इंटरव्यू लूहूं केहे हे, अउ हमला कहियाय नहीं साहब, तेकरे सेती जनरल नॉलेज के पुस्तक खोजत रहेंव, नहीं मिलिस। कइसे तोर मोर किस्सा सेम मिलथे बेटा? अइसने हवलदारिन के ददा ह मोरो इंटरव्यू ले रिहिस रे। त आप कइसे करे सर? आप तो निच्चट गधा हो। ए, सब प्रश्न के एकदम सही सही जवाब देंव, समझे? त हमला तो कहीं नहीं आय साहब, हम कइसे करबो? अरे, तैं काय भोय भोय रोथस रे? तैं संसो झन कर बेटा, मैं तो तोर प्रैक्टिस करवाहूँ रे। जेन जेन मैं पूछहूँ, ओकर फटाफट उत्तर देबे, तहन तोर प्रैक्टिस एकदम तगड़ा हो जाही बे। तब पूछो ना साहब। अरे साहब नहीं बेटा, मान लो मैं अभी मंटोरा के ददा हूँ और तुम्हारा इंटरव्यू ले रहा हूँ। तो पूछो ना ससुर जी। हाँ। अच्छा ये बताओ बेटा, शाम को समुंदर का पानी गरम क्यों रहता है? क्योंकि सांझ का सूरज उसी समुंदर में जाके बुड़ जाता है। शाबाश, शाबाश, शाबाश। अच्छा ये बताओ बेटा, यदि भगवान तुमको छप्पर फाड़ के करोड़ों रुपया दे देगा, तो सबसे पहले उस पैसे को क्या करेगा? जो भगवान छप्पर फाड़ा रहेगा ना, उसको सबले पहले सुधराऊंगा। अरे, very nice, very nice, very nice, शाबाश बेटा। अच्छा ये बताओ बेटा, हमारे भारत में सबसे अधिक गायें कहाँ पाई जाती है? रोड में। वेरी गुड, वेरी गुड बेटा, वेरी गुड। अच्छा, ये बताओ बेटा, तुम मरने के बाद स्वर्ग में रहना पसंद करोगे कि नरक में? दोनों के बीच में। बीच में क्यों? बीच में दुकान खोल लूंगा, दोनों तरफ के गिराहिक आएंगे। शाबाश यार, वेरी गुड। अच्छा, ये बताओ बेटा, किसी गधा को मनुष्य के अत्याचार से बचाऊंगा तो कौन सी भावना प्रदर्शित करूंगा? भाईचारा की भावना सर। वो कैसे? क्योंकि गधा को गधा ही बचाएगा ना। मैं तो अपने ससुर को बोल रहा हूँ ना सर, तुमको क्यों जियान पड़ रहा है? शाबाश, शाबाश, वेरी गुड यार। अच्छा, ये बता, ये रामायण के लेखक कोन हे? सब जानथे, रामानंद सागर। आय? त ये तुलसीदास कोन हे यार? हमर छोटे ममा के टूरा। वाह, वेरी गुड, वेरी गुड। तुम्हारा जीके एकदम अच्छा है यार। कौन सा जीके? तुम अभी हवलदार बनोगे ना, तब समझ जाओगे जीके का मतलब। जय हिंद सर। जय हिंद सर। का चलत हे हवलदार? डेली रिपोर्ट अउ एफआईआर चेक करत रहेंव साहब। आज ले ये थाना में कोई डेली रिपोर्ट नहीं, अउ कोई एफआईआर नहीं। पैसा दो अउ काम करो। थोड़ा बहुत पैसा तुमन अपन खर्चा पानी बर रख सकत हव, बाकी पैसा मोर खिसा में। काबर? बिना खाए खावन नहीं दे। बिना ले जावन नहीं दे। दादागिरी चलन नहीं दे। गुंडागर्दी चलन नहीं दे। तोर जैसे संडा नहीं हे। तोर ले बड़े गुंडा नहीं हे। बिना मारे मरे नहीं। नेता मंत्री डरे नहीं। बड़े बड़े के बजा देथे बाजा। तेकर सेती आप ला कथे दबंग दरोगा राजा। तुमन एके दिन म सीख गेव यार। देख हवलदार, मैं पहिली से बता देत हंव, कोई भी केस मोर भोग प्रसाद चढ़े बिना आगू नहीं चलना चाहिए। करे। जी, जी। थोड़ा से एरिया के भ्रमण करके आ। जी, जी, जी। हाँ।